बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। न्यूज़ एनालिसिस की एक नई एपिसोड के साथ मैं हूं सैयद आरिफ बहार। नाज़रीन, मेरी ख्वाहिश होगी कि गुफ्तगू के आगाज़ पर आप इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन पर क्लिक करें ताकि हमारे दरमियान ये जो गुफ्तगू का रब्त व ताल्लुक है ये कायम और बरकरार रह सके। नाज़रीन, गुफ्तगू के आगाज़ पर मैं आपको एक वीडियो क्लिप दिखाना चाहूँगा। हमको कि किसने उनको ये कहा कि इसराइल को तस्लीम करो, तब मानूंगा कि इमरान खान सच बोलता है। जी, ये तो बात क्लियर थी कि कहीं से एक लॉबी तो आई थी, सोशल मीडिया भरा हुआ था। और आपको याद है हम भी बैठे थे एक मीटिंग में जब बात हुई थी कि जी इजराइल को रिकग्नाइज करें, उस पर हमने बिल्कुल इत्तेफाक नहीं किया था। आप भी कौम को बताएं कि बाजवा साहब के दिमाग में एक्चुअली था क्या। वो पाकिस्तान की फॉरेन पॉलिसी को, कश्मीर के इशू को, इसराइल और पाकिस्तान के ताल्लुकात को किस तरीके से वो उसको सिविलियन गवर्नमेंट को डिक्टेट करना चाह रहे थे। और आप जैसी इंतहाई एक्सपीरियंस खातून भी जो है वो आपने भी बड़े सख्त अल्फाज में उनकी मजम्मत की। मैं तो ये जरूर कहूंगी कि जनरल बाजवा का ख्याल था कि पाकिस्तान एक कोट अनकोट नॉर्मल मुल्क बनना चाहिए जिसकी तमाम ममालिक से दोस्ती होनी चाहिए, हिंदुस्तान से भी दोस्ती होनी चाहिए। और इसराइल की रिकग्निशन की उन्होंने कभी इस तरह बात नहीं की, लेकिन कश्मीर का वो कहते थे इतने साल नहीं हुआ तो अब ना हो। उस पर हमारा ख्याल ये था कि नॉर्मल इंडिया का मतलब ये नहीं है कि बस आप दोस्ती का हाथ बढ़ा रहे हैं, उनसे आप कॉटन और व्हीट इंपोर्ट करें। उसका मतलब ये कि हालात जो हैं, जो मामलात हैं, कश्मीर बिल शमूल सहर फहरिस्त के उस पे इंगेज करें। तो बिल्कुल एक हमारी डिसएग्रीमेंट होती। ये मुल्क के दो मारूफ और मोतबर अखबार नवीसों हामिद मीर और नसीम जहरा के दरमियान होने वाली गुफ्तगू है, जिसमें एक अहम तारीख के एक अहम और सरबस्ता राज से पर्दा उठाया गया है। यानी हम ये समझते थे 5 अगस्त 2019 के वक्त और उसके बाद की सूरत हाल में कि कश्मीर का कोई सौदा हो गया है और कश्मीर का मैच फिक्स हो गया है। लेकिन ये अंदाज़ा नहीं हो रहा था कि ये फैसले अगर कहीं हुए हैं तो किस मकाम पर और किस जगह हुए हैं। अब आहिस्ता आहिस्ता ये कहानी पूरी तरह अनफोल्ड होती जा रही है। हामिद मीर और नसीम जहरा इस मुल्क के बहुत मारूफ अखबार नवीस हैं और वो उन लोगों में भी नहीं हैं कि जो पैराशूट के ज़रिए इस फील्ड में आए हैं। वो प्रिंट मीडिया की दुनिया के लोग हैं और ज़िंदगी का एक बड़ा हिस्सा उन्होंने इस फील्ड में रियाजत की है। सो उनकी तरफ से अगर ये कहा जा रहा है कि कश्मीर को पसे पुश्त डालकर जनरल बाजवा आगे बढ़ने की बात कर रहे थे और उन्होंने मुशाहिदे की बात की और उन्होंने उनसे मुलाकातों की बात की, तो ये एक बहुत बड़ा इंकशाफ है। इस हवाले से अब 2 और इंकशाफात होना बाकी हैं। इनमें पहला इंकशाफ और पहली कहानी जो है वो उस वक्त के वज़ीर आज़म पाकिस्तान इमरान खान ने बयान करनी है। उनकी गो कि अभी तक वो इस हवाले से बहुत मोहतात हैं और उन्होंने बिल्कुल खामोशी नहीं तोड़ी। हालांकि उन्हें बढ़ बढ़ कर उस वक्त की अपोजिशन ने कश्मीर फरोश कहा। हद तो ये है कि मौलाना फजलुर रहमान ने इस पूरी कहानी को जानते बूझते हुए अपने रिवायती स्टाइल में कहा, ओए तुम तो कश्मीर फरोश हो। और बाकी भी अपोजिशन ने पूरा मुकदमा जो है वो इसी बात पर खड़ा किया कि इमरान खान ने मोदी को कश्मीर बेच दिया है। असल कहानी ये है कि जो अब आहिस्ता आहिस्ता सामने आ रही है और ख़ुद जो साबिक आर्मी चीफ के करीबी हल्के हैं, दस्ते रास्त हैं, उनके बारे में अच्छे ख्यालात का इजहार करने वाले लोग हैं, वो ये बयान करते जा रहे हैं। सो इमरान खान के पास कहने को इस हवाले से एक कहानी लाजमी है। उन्हें जल्द या बदेर ये बताना होगा कि वो कौन था कि जिसने इमरान खान से नरेंद्र मोदी की जान छुड़वाई। जब इमरान खान पूरी दुनिया में नरेंद्र मोदी को हिटलर के मुशाबे करार दे रहे थे, तो ये मोदी का वो इमेज बर्बाद करने की एक कोशिश थी कि जो उन्होंने मगरिब में अपनी क़यादत और भारत के इमेज के हवाले से शबीह अपनी बनाई थी। लेकिन कोई ऐसी ताकत थी जो रफ्ता रफ्ता इमरान खान को इस हवाले से न्यूट्रल करती चली गई। और ख़ुद इमरान खान को जो उन्होंने स्टांस लिया था 5 अगस्त 2019 के हवाले से, उसको उस पर कोई नाखुश भी था इस मुल्क में, ये भी पूरी तरह अंदाज़ा हो रहा था। वो कौन था ये भी इमरान खान को शायद जल्द या बदेर इसका राज खोलना पड़ेगा। इसी तरह जो रज़ाक दाऊद उनकी काबीना में थे और मियां मंशा जो है निशात ग्रुप के मालिक,
وہ جب بھارت کے ساتھ وکالت کر رہے تھے تو اس کو حکومت کی ہی مرضی اور منشا کا نتیجہ سمجھا جا رہا تھا. لیکن وہ کون تھا کہ جو میاں منشا اور رزاق داؤد کے پیچھے بیٹھا ہوا تھا، جس کا یہ ماؤتھ پیس کا کردار ادا کر رہے تھے؟ عمران خان کو ابھی ان سوالوں کا جواب بالآخر دینا پڑے گا. اسی طرح پھر دوسری وہ شخصیت ہے کہ جو اس وقت آزاد کشمیر کی وزیر اعظم تھی، راجہ فاروق حیدر خان. 5 اگست 2019 کا جو ہی بھارت نے یہ یک طرفہ قدم اٹھایا تو راجہ فاروق حیدر خان مفقود الخبر ہو گئے. وہ آزاد کشمیر اور پاکستان سے نکل کر طویل عرصے کے لیے امریکہ چلے گئے. وہاں ان کی کیا سرگرمیاں رہیں کچھ پتہ نہیں چلا. لیکن جب وہ واپس آئے تو انہوں نے نجی محفلوں میں یہ کہا کہ انہیں کہا گیا تھا کہ کشمیر کے حوالے سے زیادہ بولنا نہیں ہے اور باہر چلے جانا ہے. اب وہ کون تھا کہ جس نے انفلوئنس کر کے راجہ فاروق حیدر خان کو اس اہم موقع پہ، کیونکہ وہ آزاد کشمیر کے ریاست جموں و کشمیر کے اور تحریک آزادی کے بیس کیمپ کے حکمران تھے، اور ان کی آواز اس وقت بین الاقوامی طور پر خاصی مؤثر ہو سکتی تھی اور اس میں ایک وزن ہو سکتا تھا، اور وہ کشمیریوں کا مقدمہ پوری قوت کے ساتھ لڑ سکتے تھے. لیکن اس اہم ترین موڑ پر انہیں اس ملک سے باہر جانے پر مجبور کیا گیا. تو یہ سوال بھی بہت اہم ہے، اور جب فاروق حیدر خان اس پوزیشن میں ہوں گے کہ وہ نجی محفلوں سے باہر نکل کر میڈیا میں اس سوال کا جواب دیں گے تو یہ ایک تہلکہ خیز قسم کی کہانی اور اس ملک کی سیاست میں ایک اہم اور چونکا دینے والا ایک موڑ ہوگا. راجہ فاروق حیدر خان ڈیوائیڈڈ فیملی سے تعلق رکھتے ہیں، اور ان کا چونکہ خاندان سری نگر میں بھی اس وقت وہاں بھارت کی سنگینوں کے سائے تلے ہے، تو ان پر یہ جواب جو ہے یہ بہت بڑا قرض ہے آج بھی. تو یہ وہ صورتحال ہے کہ کشمیر کو پس پشت ڈال کر بھارت کے ساتھ معاملات کو آگے بڑھانا جو ہے وہ حقیقت میں ایک طویل المیعاد قسم کا ایک منصوبہ ہے، جس کا اول و آخر جو تصور ہے وہ اس کیمپ ڈیوڈ معاہدے سے لیا گیا ہے کہ جس میں امریکہ نے اسرائیل کے اور فلسطینیوں کے درمیان سمجھوتا کرانے کے نام پر صرف اس مسئلے کے جو بیرونی فریق تھے یعنی اردن اور مصر ان کو نیوٹرل کر دیا تھا، ان کو اس مسئلے سے الگ کر دیا گیا تھا. بالکل اسی طرح پاکستان کے لیے ایک کیمپ ڈیوڈ معاہدہ ہر دور میں تیار رہا ہے کہ جس میں پاکستان کو کشمیر کی تحریک سے اور کشمیریوں سے لا تعلق کر کے کشمیریوں کو بھارت کے رحم و کرم پر اسی طرح چھوڑنا مقصود ہے جس طرح اسرائیل کو فلسطینیوں کو اسرائیل کے رحم و کرم پر چھوڑا گیا. تو یہ کیمپ ڈیوڈ منصوبہ وہی ہے کشمیر کے لیے کہ جسے جنرل پرویز مشرف نے بھی آگے بڑھانے کی کوشش کی تھی. اب یوں لگتا ہے کہ جنرل باجوہ نے اسی لیگیسی کو آگے چلانے کی کوشش کی تھی، لیکن وقت کی جو باغ ہے وہ ان کے ہاتھ سے نکل گئی اور وہ اس منصوبے کو عملی جامہ نہ پہنا سکے. سو اس کے ساتھ ہی اجازت دیجیے. اللہ نگہبان.